नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। बाटे पगले तू हो हाथी काटली हाले बा मारी के बलेट हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो का हम बताई लभर बाटे पगले तू हो हाथी काटली हाले बा मारी के बलेट हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो। काहे के रतिया भइल गलतिया होत बाटे अफसोस हो होता दवाई माई रे माई आवत नहीं के होश हो काहे के रतिया भइल गलतिया होत बाटे अफसोस हो होता दवाई माई रे माई आवत नहीं के होश हो मिले के बोलावलस बाकी कदी हनी लेट हो कोई हम बहाना हमार गड़त पेट हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो। सगी सने ही रहन पे ही लागत रहे डरवा हो राहुल दीवाना छूटल बा खाना सुनी के इहे खबरवा हो सगी सने ही रहन पे ही लागत रहे डरवा हो राहुल दीवाना छूटल बा खाना सुनी के इहे खबरवा हो सागर से भइल नहीं टाइम पर भेट हो हमारे से मिस भइल मिले वाला डेट हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो का हम बताई लभर बाटे पगले तू हो हाथी काटली हाले बा मारी के बलेट हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल हो खाली रही खिसियाइल हो बंद कई के मोबाइल